राहुल, हमरा की सारा सच्चाई पता चल गई बा। मामी हमरा के सब कुछ बता देले बाड़ी। यही से हम अपन गलती की माफी मांगे आयल बानी। हमरा के माफ कर दे। हम अपन प्यार पर शक करके ठीक ना कहीं। माना तेरी नजरों में मैं काबिल नहीं, पर मेरी कीमत उनसे जाके पूछ जिन्हें मैं हासिल नहीं। दूर रहा हमरा से। हमरा मोहब्बत के नाम से भी नफरत हो गई बा। राहुल, इंसान नफरत भी ओकरे से करेला जेकरा से अटूट मोहब्बत करे। मां, नफरत की बात के सबूत बा कि हम तोहरा से कितना प्यार करेनी। तोहरा से जुदा होके हम पहले ही अपना आप के जला चुकल बानी। और मत तड़पावा। अब अगर हम यही जैसे जाइब